जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमर चैनल, हमर यूट्यूब चैनल पाटम व्लॉग में आप सभी के स्वागत है। त संगवारी, हमन हा मतलब ऐसे कोई व्लॉग वगैरह, ऐसे कोई वीडियो वगैरह बनाए बर नी आहन, मतलब एक मैसेज दे बर आहन आप मन ला कि आप मन हमर वीडियो ला पूरा देखू। त संगवारी हो, अभी आप मन हा सोशल मीडिया में देखत हो, बहुत ज़्यादा कंट्रोवर्सी चलत हे डोली लेके आजा फिल्म अउ टीना टप्पर फिल्म के। मतलब ऐसे चलत संगवारी हो कि डोली लेके आजा फिल्म के बैनर वैनर फाड़े जात हे, ओकर पोस्टर लगत भी नहीं है, अउ ओकर फिल्म भी नहीं लगत संगवारी हो बहुत जगह। ओकरे बारे में बात करे बर आहन आज आप मन के सामने। त वीडियो ल पूरा देखू संगवारी हो। त सबसे पहली संगवारी हो बात करथन फिल्म डोली लेके आजा के बारे में। त ऐसे संगवारी हो कि ओकर निर्माता बहुत मेहनत करे संगवारी हो, जो प्रोड्यूसर है हमर अरविंद कुर्रे भाई हा, बहुत मेहनत करके पिक्चर बना है। अउ संगवारी हो, पिक्चर के पीछे बहुत बड़े उद्देश्य है, तेकर नाम से हमन हा जी जान लगा के काम करत हन, नहीं त हमन ला कोई अतना हे नहीं रहतिस। संगवारी हो, बस ऐसे है कि पिक्चर अभी के टाइम में कोई जगह लगत भी नहीं है, बहुत कम थिएटर मिलत है। अउ पोस्टर ला भी संगवारी हो पूरा फाड़े जात है। आप मन एक बार ये वीडियो ल देखो, ये वीडियो ल देखो। बस इसी तरह संगवारी हो, मतलब करे जात है। अउ हमर अरविंद कुर्रे भाई का कहाथे सबके बारे में, ओला देखो संगवारी। हर जगह हाउसफुल चलत पिक्चर हा, ओकर बाद भी जगह जगह मोर पिक्चर के बैनर ला, पोस्टर ला फाड़त हे। जहाँ लगे हुए हवे ना पोस्टर, वो फाड़ के फेंकत हे का। धमतरी, दुर्ग, राजनांदगांव, सभी जगह फोन। देखा तो संगवारी हो, ये सब का चलत हे तेला। अउ यही से नहीं संगवारी हो, मंजिमा दीदी जे डाले रहिस हे, मतलब अपन स्टोरी में लगाए रहिस हे, अउ वीडियो पोस्ट करे हे। थिएटर के जस्ट सामने के पोस्टर हरे संगवारी हो, वो पोस्टर पुराना पिक्चर के पोस्टर मन लगे, लेकिन नवा पिक्चर के पोस्टर जो अभी रिसेंट में चलत हे, पोस्टर नीचे में रखा है। यहू ल देखो आप मन। लेकिन हमन के पोस्टर है लास्ट में नीचे में, जेकर में बिल्कुल भी जगह नहीं है। और जो पिक्चर निकल चुके हैं, 10 जनवरी के पिक्चर है, वो पिक्चर के पोस्टर ले मन सामने में रखे। त देखा तो संगवारी हो, ऐसे सब चलत हे। त बस हमन जनता जनार्दन से रिक्वेस्ट करे बर आहन कि फिल्म ला ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो संगवारी हो, अउ जाओ अपन पूरा परिवार ला लेके जाओ, गांव वाले ल बोलो, जाओ फिल्म ला देखो। कैसे तहू कुछ बोल दे। ए पिक्चर के सपोर्ट करो संगवारी हो, काबर ए पिक्चर के कमाई से बहुत नेक काम होही। अउ भैया ह बहुत मेहनत करे हे, अरविंद भैया ह, अउ मंजिमा बहन ह, किशन भैया ह। त आप सबसे रिक्वेस्ट करत हो संगवारी हो कि आप मन ह बहुत ज़्यादा सपोर्ट करो, अउ ए पिक्चर ला लगन दो संगवारी हो। बहुत सारा टॉकीज में मूवी ला लेत नहीं है, आप मन से भरपूर मया दुलार देव संगवारी हो, सपोर्ट चाहिए संगवारी हो आप मन के भरपूर। अउ हाँ संगवारी, एक बात अउ बोलना चाहूँ कि देखो संगवारी हो, ये फिल्म इंडस्ट्री है, त एमे ना उतार चढ़ाव होत रथे। त ऐसे मतलब एक्टर मन ला दोषी मत दो। जैसे हमन अभी रिसेंट में एक ठो वीडियो डाले रहेन टीना टप्पर वाला, तेमे मतलब ठीक है, पिक्चर ला आप मन देखू नहीं देखू, आपके मर्जी है। ऐसे नहीं कहाथों भाई कि वो पिक्चर बेकार होही, बेकार होही, जैसे भी है, हमन ला कोई ल बेकार नहीं कहना है संगवारी हो। बहुत अच्छा है, बहुत सब मेहनत करके ही बनाथे पिक्चर विक्चर ला। अउ वैसे संगवारी हो, अमलेश भी हमन ला शुरू से हंसात आत हे, त एकाएक ओला गलत कहना भी ठीक नहीं है। सबो पिक्चर चली संगवारी हो, बस आप मन सपोर्ट करो। बस संगवारी हो, हमन ला अतकी बोलना रहिसे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ मया दुलार बनाए रखो संगवारी हो चैनल में, यूट्यूब चैनल में। बस आप मन के दुआ बदौलत है संगवारी हो कि हमन अतना दूर तक पहुँचे हन, आगे चल के अउ पहुँचबो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।